रौरे मन के जोहार स्वागत है आदिवासी live TV channel कर ई एपिसोड में। और आज हम इन बात करबे सिंगर मन कर लेके, स्पेशली आर्टिस्ट मन कर लेके। जैसन के आर्टिस्ट मन बहुत सारा जगह में जाए जाए के लाइव परफॉर्मेंस करें, लेकिन कहीं कहीं पे भी ऐसा हो जाएला कि प्रोग्राम तो ठीक ठाक करें, लेकिन जखन पेमेंट कर बात आएला तो उ समय में पेमेंट कर लेके काफ़ी सारा इश्यूज होएला। और उ इशू तो सिर्फ एक दो जन संगे नहीं, मैक्सिमम आर्टिस्ट मन संगे उसन सिचुएशन उमन पार कर चुकन। तो से लगिन आज कर ई एपिसोड बनल जाते, तो ई एपिसोड के रौर मन शुरू से अंत तक ले जरूर देखबा। और साथे साथ रौर मन के कहे ले चाहूना कि आज कर ई एपिसोड में हमिन कर संगे by online connect होके है विवेक नायक जी झारखंड से, जेके रौर मन चीन पावाला अच्छा से झारखंड कर जाने माने सिंगर। और साथे साथ मोर संगी और आदिवासी खिलाड़ी कर director and producer Praveen Lakra ji, और साथे साथ दीपसोन तांती, माइकल पाथर हमनी कर जाने माने सिंगर। उकर बाद में हमिन कर आदिवासी इंडस्ट्री में काफ़ी समय से काम करते हैं विश्वजीत सरकार। तो हर एक कोई हमिन कर संगे by online connect हो गया है। तो सबसे पहले हमिन शुरू करे के लिए जब विवेक नायक जी से, और असम में आई के धूम मचाई के गेला कितना दर्शक मन विवेक नायक के गाना में काफ़ी मस्त एंजॉय भी कर। विवेक नायक जी के यहाँ आई के प्रोग्राम करके जाए कर एक्सपीरियंस कैसन रहे, तो साथे साथ पेमेंट मन कर जब इशू लग तो उकर बारे में थोड़ा हमिन विवेक नायक जी से सबसे पहले शुरू करने के लिए चाहती। जोहार, मैं विवेक नायक, और जितने भी डिमाकुची कर उदलगुड़ी डिस्ट्रिक्ट कर जितने भी चाहे कला मन हक सबके मोर बटले बहुत बहुत जोहार। और बताई जाते कि मैं आए रहा हूँ प्रोग्राम करे के लिए 11 तारीख के, और बहुत अच्छा प्रोग्राम रहे, बहुत अच्छा लागलक, रावरे मन कर प्यार देख कर बहुत खुशी होलक। और इतना प्यार देख करके लागेला कि हमेशा आवा वहाँ पर प्रोग्राम करे के लिए। और जितने भी मोर चाहे वाला मन है सबकर से है कह चाहना कि ऐसने प्यार देते रहो और बड़ा बेस लागेला। और कुछ बताए जाती मुके बुलाए रहे फ़ोन करके प्रकाश बाड़ा और संजय मिंज कि 11 तारीख के प्रोग्राम है से आवे के। प्रोग्राम तो कर ली लेकिन पेमेंट नहीं होलक, और जेकर ले बड़ा दिक्कत होलक। मोके फ़ोन पे फ़ोन करत हो लेकिन कोई रिस्पॉन्स नहीं मिलत है। हर दिन बहाना बनत है कि भेजत ही, लेकिन अखन तक पेमेंट नहीं होलक। आज देखल जाए तो 2 महीना से ज़्यादा हो गलक, 3 महीना हो जात है, और अभी तक कुछ पेमेंट नहीं मन नहीं कह रहे, सिर्फ बहाना कर ले। बड़ा ख़राब भी लागेला बार बार बोले के लिए कि पेमेंट भेज दूँ, लेकिन पेमेंट नहीं देवत है माने। तीसरा बात कहे के चाहना कि हमरे कर नागपुरी आर्टिस्ट सादरी जितने भी प्रोग्राम करत है, गाना गाते हैं, यहाँ के जो आर्टिस्ट हैं एक तो ऑलरेडी बहुत कम में ही प्रोग्राम करे ना, ज़्यादा बजट तो नहीं मिल रहा है ना ज़्यादा ककरो पेमेंट मिलेला, फिर भी अपन खुशी ले और पब्लिक लागिन अपन आपके इंडस्ट्री में लाए ना और प्रोग्राम करे ना कि सबके अच्छा लागे, जे पसंद करे ना, जे सुने ना अच्छा लागेला सबके, से ले पेमेंट के बारे नहीं सोचे ना और बेधड़क प्रोग्राम करे ना कि रावरे मन के अच्छा लगे, जे ऑडियंस है, जे सुने के मन जे चाहे ना, जे भी सिंगर के हो, जे भी आर्टिस्ट हो, जेकर भी गाना सुने इच्छा रहे ना, वो मन तो गाना तो सुनाए देवे ना, लेकिन जिस कमेटी है, संस्था है, वो मन जैसन प्रॉमिस करे ना वो पूरा नहीं करत है। ख़राब तो लागे लेकिन का कहो। और एक और बात कहे चाहती कि जितना भी आर्टिस्ट मना है, अगर इस तरह कर आदमी मन अगर फ़ोन करत है, बात करत है कि प्रोग्राम आहे, प्रोग्राम करे है, तो पहले पेमेंट के बारे में अच्छा से क्लियर कर ले, 80% एडवांस भी मांग ले ताकि दिक्कत ना हो, ताकि अगला के भी दिक्कत ना हो, जो बुलाते हो मन के भी दिक्कत ना हो कि देवेक में कि ज़्यादा पैसा तो है नहीं। अगर 80% पहले मिल जाए तो 20% देवेक में आसानी से कोई भी दे सके ना। अब ऐसा होएला कि जैसे कि मोय गेलो वहाँ बस खुशी से प्यार से कि मोके पेमेंट मिल जाए, भरोसा में मोके कहलक कि सब यहाँ पेमेंट हो जाए, लेकिन नहीं मिललक। बस खुशी ही रहे कि वहाँ जाती, वहाँ कर जे ऑडियंस है, जितना भी मोर फैंस है, चाहे वाला मन है, मैं उ मन कर चलते गेली ताकि उ मन के दुख ना लगी और सब मोके सामने से देख सकूँ, मोर गाना सुन सकूँ, सबके अच्छा लगे और उ मन के खुशी से ही मोके खुशी मिलेला, तो बहुत अच्छा लगेला। से प्यार हमेशा चाहो ना कि इसने रही। और अब पेमेंट मिली कि नहीं मिली पता नहीं। संजय मिंज और प्रकाश बाड़ा जी मोके तो बुलाले, भरोसा दिलाए करके कि पेमेंट करब, आओ प्रोग्राम करे के। मैं ऑडियंस के लागिन गेली कि चलो अच्छा है प्रोग्राम करब, जगह जगह में जाए चाहिए, लेकिन नहीं होलक। अब रावरे मन डिसाइड करूँ कि सही हो है कि गलत हो है। मिली तो ठीक है, नहीं मिली तो का कहब, कितना रिक्वेस्ट करब, लेकिन दोबारा गलती ऐसा नहीं करब। जब भी प्रोग्राम हुई पहले सब क्लियर कर लेब। और बस जितने भी मोर चाहे वाला मन आहा सबके मोर बटले बहुत बहुत thank you, जोहार। इतना मोके सपोर्ट कराला, इतना मोके प्यार देवल। और ये वीडियो तो नहीं बनात रहो, लेकिन मोके दिमाग कुची से ही फोन आला, कहलक कि वीडियो बनाए पड़ी तबे कुछ होई। तो इतना दिन होए लग तो मैं तो चाहतलो तो बहुत कुछ कर सकत रहो, लेकिन कुछ नहीं कर लो। का करब ये सब करके अच्छा नहीं लगेला। से बस रावरे मन के एक मैसेज देवा थी वीडियो बनाए के कि अब जब भी प्रोग्राम हो तो पहले अच्छा से बात कर ले, एडवांस 80% ले ले। एक तो आर्टिस्ट मन के ऐसे भी कम पेमेंट है हमरे कर, जितना भी आर्टिस्ट है नागपुरी कलाकार बहुत कम बजट रहेला, सैकड़ों में ऐसा दिक्कत होएला। और मोर जे पेमेंट मिली कि नहीं मिली पता नहीं, जे भी होई बस रावरे मन इसने प्यार करते रहो। फिर आवब, अगर रावरे मन बुलाव डिमाकुची तो जरूर आवब और फिर से धूम मचाओ। जोहार। विवेक नायक जी के बहुत सारा धन्यवाद, सुंदर से अपन मान कर बात मान के बतालक। और साथे साथ जे भी आर्टिस्ट मान कर ऊपर जैसन की पेमेंट मान कर इशू मन होएला तो उकर बार में भी बतालक, से लगिन भी धन्यवाद देख ले चाहिए। और साथे साथ विवेक नायक जी कर जे भी पेमेंट मन फसाला है तो उकर बारे में राउर मन का कहे चाहला, भी अपन पेमेंट रहे उ कैसन से विवेक नायक जी के मिली तो उकर ले राउर मन यदि जे भी एरिया में वो प्रोग्राम हुए रहे तो हुआ कर दर्शक मन यदि उकर अपन पेमेंट के मिलवाए देख सकला तो फिर तो बहुत अच्छा ही कर बात हुई। और एखन हम बोलाए के लिए चाहबोई आदिवासी खिलाड़ी और मोर साही कर director and producer Praveen Lakra ji के, और उकर से भी हमीन एक दो बात जाने के लिए कोशिश करबोई। जोहार जोहार प्रवीण दा। जोहार जोहार प्रेम भाई। राउर के स्वागत करत ही आदिवासी लाइव टीवी चैनल में। हाँ, और जैसन कि प्रवीण दा हमने संगे विवेक नायक जी भी कनेक्ट है, दीपशन दा भी है और साथ साथ विश्वजीत सरकार भी कनेक्ट है हमने संगे। तो जैसन कि आर्टिस्ट मानकर ऊपर देखे के लिए गेले बहुत बड़का इशू एकटा एखन शुरू हो चुके है, जैसन कि स्टेज प्रोग्राम लाल बोलाए ना या फिर उकर बाद में पेमेंट मन ठीक से नहीं कराए ना, जेकर चलते उमन कर प्रोफेशन लाइफ हमिन के लगाते कि ठीक नहीं चलाते। तो उकर ले यदि राउर बटेले कोनो सुझाव मन रहता कोले बेस होता। इटा लेकिन बहुत बड़का इशू लगे, जैसन कि एखन हमने के आदिवासी सिंगर माना है जेमन उठ के आवात हैं, ऐसा होएला हमने के जेमन आर्टिस्ट माना है उमन हमेशा अपन कम्युनिटी के लिए के माने आगे आगे दिखे कल्चर के बढ़ाए के लगे उमन एक सोच रखा है ना, और वही हिसाब से का करें हमने के आर्टिस्ट मन बहुत कमती माने पेमेंट में उमन नाइट प्रोग्राम मन के कराएं, कल्चर प्रोग्राम मन के कराए ना। लेकिन ईसन बात हुई जाला जब उमन प्रोग्राम करे जाए ना एक अग्रीमेंट होवेला और वो अग्रीमेंट भी कभी कभी इतना माने ढंग से नहीं होवेला। लेकिन केसटा का होवेला कमिटी मेंबर मन हमेशा आर्टिस्ट मन के बोलाइन जे अपन जाइत के स्वार्थों में प्रोग्राम टाके कर दे, इटा मैक्सिमम सुने के लगे ना होवेला। और हमने के आर्टिस्ट मन का कराए ना माने अपन जाइत के स्वार्थों में माने माने जो पेमेंट रहेल ना पेमेंट हमेशा काट करके लगाए ना माने कमती करके लगाए ना। लेकिन का होवेला लास्ट में जखन प्रोग्राम शुरू हुई जाएला होवाल पीछे जखन पेमेंट के समय आवेला उस समय में कॉम्प्रोमाइज और चलेल बने। এটা बहुत बार हुई चुके है और मैक्सिमम 99% हमनी के आर्टिस्ट मन के মাঝে ই মানে প্রবলেমটা যে होते रहेला। सेखन का होएला और जोनटा मन गोटा रात गीताई के 10,000 मन जोनटा पैसा पावाए ना मन के हाथ में उटा भी का होएला जाता है कि वहाँ 2,000 3,000 और माइनस कर देवाए ना। तो एखन गाड़ी भाड़ा उका रहे, अपन परिवार चलाए का है और बहुत रकम के खर्चा भी होएला। तो वो हिसाब से देखबे होले माने इटा बहुत गलत हुआ थे हमनी के आर्टिस्ट मन के ऊपर माने। और हमने दिखीला हमनी के जोनटा आर्टिस्ट मन आहन टोटल बजट मन के रहल 30,000 20,000 25,000 25,000 में आइस कर जमाना में के हर प्रोग्राम करेला के हो नहीं कराए ना। तो जाए था कि लास्ट में 5,000 6,000 टाका बच्चे लग जन आर्टिस्ट के रही थी गोटा रात गीताए के। और जे हर गाना गीताएला स्टेज में वो है जाने माने कितना कास्ट होएला, लेकिन पब्लिक तो बहुत इंजॉय कराए ना, बहुत नाचन। ऐसा किसान रिकॉर्ड नहीं आवेल जो वो सिंगर खराब गीता है वो सिंगर खराब गीता है। तो इटा लेकिन बहुत गलत हुआ थे। और जोनटा मैं दिख पावा था कमिटी मन जे मन ऑर्गेनाइज कराए ना उमान के रूपरे एक्चुअली राइज भाई मन उमान के सवाल जवाब करे के लगी। कारण राइज भाई मन का कराए ना कलेक्शन दवाए ना 5 टाका 20 टाका 30 टाका 50 टाका 100 टाका 200 टाका के 1000 टाका। तो इसन कलेक्शन करके कमिटी मेंबर के देवाए ना और कमिटी मेंबर मन आर्टिस्ट बुलाए ना। तो बीच में घोटाला का होल का ना तो हमने नहीं जाना थे। तो पब्लिक माने सवाल करे के लगी कमिटी मेंबर मन के जे आर्टिस्ट मन सही ढंग से पैसा मन के पालाई कि नहीं। हमने तो कलेक्शन दी दिवीला, कलेक्शन देवाल पीछे माने भुलाई जाइला अलग। एखन सपोज धरले हमने के दीपसोने अलग, विश्वय अलग, डियर लकड़ाई अलग, या तो माइकल पाथोरा अलग, विक्टोरे अलग, विवेक नायके अलग। तो पैसा जे पालाई कि नहीं मन राइज भाई मन माने खबर तनको नहीं लगाए ना। कमिटी मेंबर मन जे पैसा के दिलाई कि नहीं, कभी कभी ऐसा भी होवेला कमिटी मेंबर मन ठेन हाथ पैसाटा रहेला लेकिन अपन लगिन बचाए कर चलते आर्टिस्ट मन के पैसा के पेमेंट मन के काट के देवाए ना। तो ये बहुत गलत काम हुआ था और बहुत गलत भी हुआ था। लेकिन हमने के आर्टिस्ट मन इकर बारे में आवाज़ नहीं उठातन, एहे लगिन नहीं उठातन कारण अपन कम्युनिटी के अपन जाइत के बहुत प्यार कराए ना, भाल पावाए ना, एंटरटेनमेंट करे के लगिन भाल पावाए ए दे 2 पैसा कमती पाले कोनो बात ना लगे। तो इटा होवे के नहीं लगी एक्चुअली। तो और साथ साथ प्रवीण दा जैसन कि अगर मान के चल कि कोनो जगह में आर्टिस्ट मन के पेमेंट नहीं देवाए ना, तो वो पेमेंट नहीं देवे के चलते चलते शायद हमके लागल कि वो जगह के भी बदनाम एक हो जाए। तो उकर बारे में यदि राउर कोनो कहे चाहले। हाँ ऑब्वियसली इटा बदनाम तो बहुत खराब से होवेला कारण, लेकिन हमने के आर्टिस्ट मन इतना मोरोमियल आइन माने वो जगह के बारे में उसन बदनाम नहीं कराए ना। लेकिन इके सोचे के लगी कमिटी मेंबर मन और वो जगह के आदमी मन के सोचे के लगी। कारण आज जुदी आर्टिस्ट मन इतना बेया रहता है, इतना खराब रहता है होले जे मन कभी भी माने ऐसा करता है जो उस जगह के नाम के बदनाम करता है, मैं वहाँ से पैसा नहीं पालो, हेन नहीं पालो, तेन नहीं पालो, गोटाए पूरा एकदम मीडिया में हल्ला कर देता है। लेकिन कभी भी हमने के सिंगर मन उसन नहीं कराए ना, का लगिन नहीं कराए ना, कारण उमन अपन जाइत के प्यार कराए ना, मोरम कराए ना, उमन के एंटरटेनमेंट कराए ना, सेकर लगिन नहीं कराए ना। लेकिन मैं आर्टिस्ट मन के हे बोले खोजात हो कि राउर मन के आवाज़ के उठाए के लगी, कारण राउर मन के हमने ही उठाए के लगी, पब्लिक ही उठाए के लगी राउर मन के, ये आर्टिस्ट मन के। आज हमने बोलीला जाइत के सार्थों में आओ, वो आए कि गीता के चल जेला उ का पाला, उ का पावा थे अपन परिवार के चलाए के लिए। वो एक जोन गाना स्टेज परफॉर्म करेला 1-2 पैसा पावे कर से अपन परिवार चलाते, दूसरा ओकर सोर्से नहीं खे, इनकम सोर्से नहीं खे। तो मैं यह आर्टिस्ट मन के बोले खोजात हो जे राउर मन जे मन पैसा नहीं पावाए ना कमिटी जुदी घोटाला करा थे, राउर मन थोड़ा आवाज़ के उठाए के लगी। और मैं फिलहाल मोर डिस्ट्रिक्ट के बात बोला था, हमने के रिसेंटली सबे कोई जाने गोटा आसाम हल्ला हुई रहे, झारखंड से सिंगर एक जन आए रहे जेकर नाम लगे विवेक नायक। सबे कोई जाने बहुत कोई के भाल पावाए ना, ओकर फैन फॉलोइंग बहुत ज़्यादा हमने के आसाम में है। और जब डिमाकुची में प्रोग्राम रहे सेखन विवेक नायक के हकाए रहन, ये नायक कहबे कि लखीमपुर, विश्वनाथ चाराली, डुमनी इदिक से गोटा इदिक से आदमी आए रहन, नाय हलो शायद 20,000 30,000 आदमी क्राउड हुई रहन। हुआ हमने के दीपसन रहे और विवेक नायक रहे और कौन एक जन छोड़ी रहे तो पायल उरांग रहे। तो तीन जन आए रहन, तो मैं जाने के मते माने विवेक नायक के पैसा नहीं दी है वो जगह डिमाकुची में। तो डिमाकुची में विवेक नायक के नहीं हलो सब 30,000 मान पैसा नहीं दी है। पीछे दीपसन की भी शायद 1 रुपया भी पैसा नहीं दिला। दीपसन हुआ गोटा रात गीता लाग फाजिर कर दिला गीताते गीताते, लेकिन 1 टाका पैसा नहीं पालाक। और पायल उरांग के दिलाई कि नहीं दिलाई कर तो खबर तो मैं नहीं पाहो। लेकिन जब विवेक नायक एक महीना रोकलाक पैसा के लगिन, एक महीना रोकलाक जे पैसा आइज देबोई, काल देबोई, परसों दिन देबोई, कहते कहते ओके जे अकाउंट नंबर ले गलाय। अकाउंट नंबर ली के का जे करलाय, अकाउंट नंबर के पता नहीं, पैसा भेजा देबोई बोल के अकाउंट नंबर ले गलाय। और इतना तक प्रोमिस करलाय, जब विवेक नायक फ्लाइट में उठलाक और झारखंड लगे रवाना होलाक तो झारखंड नहीं पहुँचते तोर अकाउंट में पैसा ढुक जाए, इतना तक प्रोमिस करलाय कमेटी मेंबर। लेकिन का होलाक, झारखंड पहुँच गेलक, पैसा नहीं ढुकलक। एक महीना बीत गेलक, आइज देबोई, काल्हि देबोई, परसों देबोई कह के एक महीना पार हो गेलक। तो बीच में मोके विवेक नायक कॉल कर रहे, दादा ऐसा ऐसा बात, मैं का करबो, मैं वीडियो बना के छोड़े खोजाता। तो मैं बोलो जे नहीं छोड़, थोड़ा बातचीत कर लेबोई, कारण जगह के बदनाम राउर जैसन बोले जगह के बदनाम हुएला। तो एखन ऐसा सिचुएशन आई जा है उ जगह में, एखन डिमाकुची रकम जगह में दुई जन तीन जन सिंगर मान के पेमेंट नहीं करें। उ जगह में यदि दूसरा सिंगर के और ली के जाबन, उके भी वही रकम करवाए। तो ये वीडियो बनाए माने बहुत जरूरी हुई जा है, एखन वीडियो के बनाए के लिए बहुत जरूरी हुई जा है। तो एखन लास्ट में उपाय नहीं पाए के विवेक नायक भी एखन हमनी संगे जुड़ जा है इंटरव्यू में, वो भी बताई माने के हर का कर लगे। लेकिन मोर जाने के मते विवेक नायक के पैसा देवे के लगिन रहे, थैला में पैसा रहे। जे हर वर्किंग प्रेसिडेंट लगे हुआ कर संजय मिंज, वो मुके खुद बोललाक जे पैसा रहे देवे के लगिन, लेकिन ओकर हाथ में पैसा नहीं रहे। उमन का डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट एक जन के यहाँ रहे, का नाम शायद प्रकाश बड़ा, प्रकाश बड़ा कर थैला में शायद पैसा रहे बोले। लेकिन पैसा टाके जब संजय खोजलाक दे विवेक नायक के पैसा टाके दी देख लगी बोल के, पैसा के खोजला खाने रो बोल के बोललाक, देवा तो रो तो मैं तो नहीं भाग जाता बोल के बोललाक, लेकिन आदमी टा पैसा आज तक देवे नहीं करलाक। माने एखन दोषीदार के लगे, माने पैसा नहीं देवे के दोषीदार के लगे एखन कमेटी मेंबर जान भाई। तो इकर से बातचीत थोड़ा कुछ मोर भी हुई रहे मन सके, थोड़ा तर्क वितर्क भी हुई गला। तो एखन तक विवेक नायक के पैसा नहीं दिलाए, तो बहुत बहुत माने लाज लगा बात। और आज विवेक नायक झारखंड से अलग हमने के आसाम में एक बदनाम रकम हो गला जे आसाम के आदिवासी मन ठकाय ना, आर्टिस्ट मन के ठकाय ना, एक बदनाम रकम आ गला। तो गोटा आसाम के आदिवासी मन तो नहीं ठकाय ना, आज डिमाकुची के कमेटी मेंबर मन है ठीक है, पब्लिक तो नहीं ठीक है, पब्लिक तो कलेक्शन दिलाक मन के जोटा कलेक्शन पब्लिक देवे के लगी उटा के दिलाक। तो मैं पब्लिक से यह अनुरोध करा थो जे आर्टिस्ट मन आवाए ना, प्लीज कमेटी मेंबर से थोड़ा होलो पूछताछ करबा जे पेमेंट मन के पाला कि नहीं पाला। हाँ, कारण आई जे देखबो होले सब आर्टिस्ट मन के फोन नंबर सब करेक्ट ही ना है, वो मन फेसबुक में एक्टिव रहे ना हमनी के आर्टिस्ट मन, तो मैसेज करके भी देख पारा जे राउर हमनी के जगह आए रहीस, बहुत बढ़िया होलक प्रोग्राम, राउर पेमेंट मन के ठीक से पाले कि नहीं, मैं पब्लिक मन के बोला थो इटा के, तो राउर पेमेंट मन के पाले कि नहीं, नहीं पाइस ले बोल हमनी कमेटी मेंबर मन के या इथी करबे थोड़ा प्रेशर देबे राउर के पैसा देवे के लगे। लेकिन मैं आज ई माध्यम से यह बोले खोजाते स्पेशली डिमाकुची अंचल के उदालगुड़ी डिस्ट्रिक्ट के डिमाकुची अंचल के राइज भाई बहन के जोनटा विवेक नायक पैसा नहीं पा है और दीपसन भी पैसा नहीं पा है, पब्लिक मन प्लीज कमेटी मेंबर मन के थोड़ा टा प्रेशराइज कर देबा ताकि मन के पैसा मन मन रिटर्न पाओ। तो बहुत बहुत धन्यवाद प्रवीण दा, जेकर मैसेज कर द्वारा शायद हम इनकर आर्टिस्ट मन या फिर जे भी नया नया यूथ मन म्यूजिक करियर में उठ के आवाथेन तो उमन कर ले जरूर मददगार होई। और हाँ जी हाँ इटू बिल्कुल सही कहले और जे भी बात मान के कहले उकर द्वारा से शायद आने वाला प्रोग्राम ले उ मन के इम्प्लीमेंट करे परबाई। और जे भी एखन झगड़ा हुआ थे पेमेंट कर लेके या फिर आर्टिस्ट मान कर लेके पेमेंट कर लेके जे भी बहुत बड़ा एक तो इशू हुआ थे वो धीरे धीरे शायद खत्म हो के हमिन भी आसरा करा थी। और धन्यवाद। जोहार। हाँ, जोहार। जोहार दीप संदा। जोहार। हमिन कर जे भी आर्टिस्ट माना है ने तो आर्टिस्ट मन प्रोग्राम तकले तो ठीके जाए ना, लेकिन प्रोग्राम से जखन वापस आए ना सेकंड कहीं ना कहीं उनके पेमेंट नहीं देवा जाएला या फिर पेमेंट बाद में देबो कह के उसने पेमेंट मन के रोक के रखल जाएला। तो शायद हमके लगा थे शायद उसन घटना राउर मन संगे भी हो है। तो उकर विषय में यदि रउर मन कोनो एक दो बात हमिन कर दर्शक मन के कहे के चाहले से बढ़िया होते थोड़ा। মই মানে গানা গাইকে বহুত দিন হতে আর মই বহুত ধরনের কমেডিকে পালো, বহুত জায়গা মে গেল, বহুত কমেডি বহুত ভাল भी আহেন, आर्टिस्ट के हिसाब से बुझा पाए ना। और बहुत গিলা কমেডি এসন भी আহেন যেগিলা নাকি आर्टिस्ट के सम्मानটা देके नहीं पारे ना। एग्रीमेंट करके जावाल प्रोग्राम जगह भी किसुमान जगह हमने के पूरा पैसा नहीं मिले, लेकिन हमने उ जगह के सोच के एक दुई जन के लेके माने जगहटा बदनाम नहीं हो ओहेले हमने कोनो नहीं माने मोर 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 भी ओसन बहुत जगह हो है, बहुत जगह मोर ओसन केस हो है। और हिसाब कर ले तो वो पैसा में के जन मैं माटी भी किने पड़बे, इतना बैलेंस है माने पैसा माने के जन टोटल हिसाब कर ले 2 लाख टका से बेसी बैलेंस है, माने कहाँ 2000 कहाँ 3000 कहाँ 5000 ओसन टका है। तो माने हमनी के खराब कंठू लागल तर माने एखन निजर आदमी बोल के हमनी के निजर संगठन गिला हन ओ गिला हमनी के माने निजर आर्टिस्ट बोल के हमनी के हाकाइन। और हमनी उ हिसाब से बेलेग जहाँ हमनी बेलेग जगह जाइल उ हुआ से हमनी बहुत कम बजट में माने खाली मैनेज करल जे म्यूजिशियन के देख पारबो और गाड़ी के खर्चा निजरले कोनो एक बचाई के ऐसा हमनी जाई के हुआ शो करेल। ओकर पीछे हुआ माने लेन देन ठीक नहीं रहे, लोकर प्रोग्राम के पीछे कॉमेडी के खबर नहीं रहे, अगर कॉमेडी के कहाँ नंबर स्विच ऑफ रही उगिला के खोज के नहीं मिलल, ऐसा भी होला। बहुत जगह में पेमेंट माने क्लियर नहीं होवेला, ऐसा चली रहे। हमनी एक बात है ऊपरे थुकले निजर ऊपरे गिरल ऐसा बात लगे। एखन हमनी के जाइत के कोनो एक आदमी के कोनो बोले माने निजे के बोले के होल ओसन जने हमनी कोनो काको नहीं बोलेल। और दीपसन दा हाँ ई परिस्थितिटा यदि सुधार नहीं हुई है टाइम में तो आने वाला समय में ई सिचुएशनटा इसने चलते रही ना का। हाँ এটা যদি आगे से चल के आते तो এটা कोनो যদি हमने व्यवस्था नहीं करबोई बा कोनो एकरले समाधान के रास्ता नहीं निकलाबोई तो এটা हमनी जोनटा भुगती ওটা सबे सबे ओहेटा भुक्तभोगी होबे नोरुकर। माने जितना भी एखन नया नया आर्टिस्ट मन निकल के आवत हन कहीं ना कहीं उमन भी जाए के एक ना एक दिन इस माने प्रॉब्लम के फेस ऑब्वियसली फेस करबे नहीं शायद। माने एखन हमनी के जैसन होले भी बहुत आदमी चिन्हे ना उगिला के मंच में हमनी के हाकाई ना गीता एकले हमनी जाइल और हमनी के बहुत गिला चिन्हे ना, तो ओकर पीछे हमनी के यदि गंडगोल करें लेनदेन में पेमेंट करे के लिए तो नतून आर्टिस्ट गिला के तो ओटा 100% उगिला करबे ना। और नतून आर्टिस्ट का हल एक ठो स्टेज पाइकले एक ठो पब्लिसिटी पाइकले उगिला माने ऐसा हल जे एकदम माने खाली म्यूजिशियन के पैसा जेने तेने मैनेज करके कॉमेडी के रिक्वेस्ट करें जे ठीक है मोए प्रोग्राम कर देबो, लेकिन इतना बहुत कम पैसा में उगिला जाए और उके छोटो माने नतून आर्टिस्ट बोल के उखे उखे और कॉमेडी के आदमी गिला बहुत कुदवान पीछे गूगल पे कर देबो पीछे फोन पे कर देबो और ओकर पीछे 2-3 दिन के पीछे निजे के भी माने हमनी के पैसा खोजे के लिए लाज लगेला जे कितना are खोजबो माने ओहेले हमनी बहुत जगह पैसा छोड़ देल। हाँ जैसन राउर कहले ने राउर कर ई प्रॉब्लम मन बहुत आगे से चलते हैं तो ई प्रॉब्लम का आगे ऐसा नहीं चलोगा जैसन कि नया आर्टिस्ट हो या फिर ई आर्टिस्ट मन संगे ऐसा नहीं घटो और फिर से तो उकर लेखन का करले बेहतर है राउर कर माने अनुसार। हमने बीच में हमने शुरू कर रही लेकिन बंद कर दिली। हमने के जोनटा आर्टिस्ट एसोसिएशन रहे ओटा बहुत इम्पोर्टेंस हो जाए हमने के ले माने ओटा के हमने बनाए के लगी। और एक आर्टिस्ट हमनी रकम आर्टिस्ट जितना गिला भी आही हमनी सबका एक एक बजट होइक लगी प्रोग्राम के एक टाइम टेबल होइक लगी और अच्छा से एग्रीमेंट होइक लगी वो गिला वस्तु हमनी के करे के जरूरी है। ओटा करे के हमनी के आर्टिस्ट एसोसिएशन के हमनी के बहुत जल्दी गठन करे लगी एटा। और तखन हमनी जितना भी आर्टिस्ट आही वो हमनी के जोनटा आर्टिस्ट एसोसिएशन रही ओकर अंडर में हमनी रहबोई। तो केखन भी यदि कोनो एक जगह हो तो ओही कोहुआ के जितना कमेटी आहन कमेटी जेगिला चलात हन ओटा के एसोसिएशन के प्रेसिडेंट सेक्रेटरी उ गिला जगह हमनी होय तो उ प्रॉब्लम के लेके गेले उ गिला के द्वारा माने उटा होय तो ठीक होई। मोर এটা मोर बोल के ना এটা सब आर्टिस्ट संगे माने এটা होत है এটা कहीं ना कहीं तो होत है এটা এটা सबकार ले होते। हमनी जखन आर्टिस्ट गिला हमनी एक संगे भेंट होल तखन बात करला सब गिला ही बोले ना मोर भी बहुत जगह पैसा बाकी है मोर भी किंतु ओटा के दिन के पीछे और प्रोग्राम के पीछे पैसा हमनी के निजे मांगे के लिए भी ओटा ठीक नहीं लागल। ठीक है बहुत बहुत धन्यवाद राहुल के जे भी फीडबैक मन दिले उटो शायद हम इनकर आर्टिस्ट मन ले भी काफ़ी बढ़िया हो या फिर दर्शक मन भी एटलीस्ट जाने के लिए पारा थे। जैसन कि दर्शक मन तो डोनेट कर देना, पैसा मन डोनेशन करके दे देवे ना, लेकिन फिर भी मने उटा कहीं ना कहीं हर एक कमेटी नहीं, लेकिन कुछ कुछ जगह में आरो कुछ कुछ कमेटी मन तो उसन घपलाबाजी कर देना, जेकर चलते आर्टिस्ट तो चलो कि आर्टिस्ट के तो पैसा नहीं मिलक, साथे साथ उ जे उकर संगे रहे जे पेडिस मन या फिर म्यूजिशियन मन या फिर आनकी गाड़ी के ड्राइवर तक ले वो पैसा मन से थोड़ा दूर होके रहना। और इठू तो राउर मन कर पूरा प्रोफेशन लाइफ है के ना, एहे से तो इनकर माने जीवन चलाते कहे के गेले से तो ई इंटरव्यू कर बाद में हम इनके भी लगा था कि कोनो माने कुछ ना कुछ पॉजिटिव एक तो रिव्यू तो जरूर है। तो ठीक है, दीपसंदा के धन्यवाद देती हमनी संगे जुड़े कर लगिन और अंत में राउर के जोहार। तो सबसे पहले माइकल दा के स्वागत करती हमनी कर आदिवासी लाइव टीवी चैनल में जोहार। जोहार। जैसन कि आर्टिस्ट मन के प्रोग्राम लेल बोलाए ना, उकर बाद में प्रोग्राम तो ठीक ठाक करे ना, प्रोग्राम कर बाद में का होइल फजरे या तो कमेटी नहीं पाबे या फिर पेमेंट भी नहीं देना क्लियरली, या फिर पेमेंट तो केको एकदम ही नहीं देवे ना। तो शायद उरकम प्रॉब्लम हमनी कर मुताबिक राउर भी उरकम प्रॉब्लम फेस करके जाई चुकी आगे। हाँ, औसन तो प्रॉब्लम तो फेस कर ही आगे और अकाबो अन रहे ना एक्चुअली उठु कमिटी मन के एक ठो भूल रहेला सब तो करेक्ट नहीं लगी। और एक्चुअली हमिन के आर्टिस्ट मन के भी एक ठो भूल है, जैसे कि एखन ब्लैक इंडस्ट्री में आसामीज इंडस्ट्री में बा ब्लैक इंडस्ट्री में अनकी मैं भी निजे एखन मोर लागू कर हूं, मोर निजर একটা মই রুল এন্ড রেগুলেशंस बना हो जे प्रोग्राम जखन डील होला ने, प्रोग्राम जखन एग्रीमेंट होला सो कमिटी मन से एक एग्रीमेंट करे लगे पेपर वाइज, ठीक है। और एग्रीमेंट में ऐसा लिखल रही कि 50% पेमेंट तो के आगे लगी एग्रीमेंट समय में, ओके पीछे तो स्टेज उठे से पहले, हाँ स्टेज उठे से पहले तो पेमेंट क्लियर होए लगी ओकर पीछे। और तो प्रोग्राम के भी कितना घंटा कर दे प्रोग्राम तो भी मेंशन होए लगी, टाइम बाय टाइम मेंशन होए लगी और प्रोग्राम भी टाइम बाय टाइम स्टार्ट होए लगी। हाँ तनिक टाइम इदगे उदगे हो जाएला, उठू टाइम टू मैनेज हो जाएला, लेकिन से कहीं के एक एक तो कमिटी मना है ये নহয় 4-5 घंटा गाबो लगी इमान पैसा दिसु पसंद तो नहीं हुई, तो एक टाइमिंग रहेला, टाइमिंग भी सेट करे लगी। এখন हमनी के माने सोच विचार के बदली करे लगी आगे कनी यार चलले नहीं हुई। और पैसा पाती एखन काहे के गेले से एखन एकटा सिंगर के अंडर में बहुत कोई रहे ना, उमन के म्यूजिशियंस रहे ना, साउंड ऑपरेटर्स रहेला, माने धर लो 15 से 20 जन मन ओके अंडर में आदिम रहने स्टाफ रहे ने, सो उमन को पेमेंट करे होइला। तो कमिटी मन भी अगर एक के भाव से माने रिस्पांसिबिलिटीज लेवेन आरो जाने वाला सब ऐसा नहीं करेक्टा चाहिए। और ओसन तो मोर भी होइले एक एक जगह दादा अपनी गाय থাকো আমি পেমেন্ট করে দিন, এক এক जगह ओसन भी होइले पीछे पेमेंट कहाँ करबे, पेमेंट करे माने 5000 मन कमती रह जाएला, उमन कहे ना जे नहीं दादा हमने के एकदम कमे काका ना जे ऑडियंस एकदम दिगदारी कर देते हैं तो जल्दी उठ देना था हमने के दिगदार हो जाए, तो जखन तखन कमिटी भी बचाएगा से उठे लोग या होइला, नहीं तो ऑडियंस माना कि गाड़ी के सामने एकदम दिगदार करे ना का करा से बहुत अनप सनप बोके ना ने। सो ओसन में उठ जाए होइला प्रोग्राम एकदम बेस होइला अच्छा होइला, बट माने उमन पेमेंट के खेली मिली कर देना ताके अकाउंट में भेज देबे बा हेन तेन बहुत रकम कथा मन कहे ना, लेकिन उमन पीछे और पैसा के भेजे के नाम नहीं लगे ना। तो ओसन तो होइला और होइबे चाहिए, बट माने एग्रीमेंट हो रहले से तो प्रॉब्लम नहीं होइला। और संगे संगे माइकल ता जैसन कि पेमेंट जखन स्टेज उठे कर पहले जखन लेवल जाएला सेकंड हमिन बाहर से सुई नहीं कितना सच कितना झूठ शायद रउर बताबे, उसन कहेन कि घमंड हो जाए हेन हो जाए उकर लागिन से पहले पेमेंट मन हो जाते, तो उकर बारे में राउर का कहे चाहिए इसला? उठो ओसन सोचले तो नहीं होई ने, जैसा नो मन एग्रीमेंट करबाए पीछे पैसा दे के होई आगे पैसा दे के होई, मोके भी कहा है कि मन हमने के सिंगर ज्यादा मन भी कहा है पैसा तो पीछे दे भाई तो आगे लगता है तो ठीक ठीक नहीं होएला पीछे दे भाई, लेकिन लास्ट में जाए के ओहे सिंगर मन के का कहे ना जे गलती से वो सिंगर तो पैसा नहीं लगेला तो काहे लेवाथिस? हां, इतना बड़का हो गेले का असन बात बिचारा होला सेकंड रो तोके यदि प्रोग्राम करवाए का मैं तो आगे बात करो दे कहे तो दे, नहीं तो मैं जात। और ओहे कमेटी मन पीछे पैसा नहीं देना जे असन कहेला, ओहे कमेटी तक पीछे पैसा नहीं दे। और जैसन कि माइकल दा तुहिन संगे तो ऐसा घटना हो चुकी है, लेकिन फिर भी वो चीज़ मन एखनो कहीं ना कहीं लागू हो गया है। पेमेंट बहुत सारा चाहे बाहर से सिंगर मन के बोलाना बोलाए के ओकर बाद में हियाँ में भी उसने पेमेंट चलो हम इन भेज देबै बाद में, लेकिन पेमेंट नहीं देबै ना उसन बहुत सारा शायद राउर तो ऑब्वियसली जाना थी से। तो ऐसा घटना मन जते जे भी न्यूज़ आर्टिस्ट मन आवात हैं उमन संगे नहीं होगा तो उकर ले यदि राउर बटेला कोनो छोटा सा यदि मैसेज कर तौर पे कोनो एडवाइस रहता खोले। मैं उतना बड़का आर्टिस्ट भी नहीं है, मैं भी बिगिनर है, मैं भी सीखते हूँ। तो मोर बेटा एक अनुरोध है, हमनी तो निकल ली करते ही और हमनी के बिगिनर्स मन के लाई मैं एक अनुरोध करबो जे स्टेज चढ़े से पहले एठो मन एखन मैं देखो नाम गिला के नहीं कहबो, स्टेज चढ़े से पहले स्टेज में परफॉर्मेंस करे से पहले गाना के बारे थानी सीख ले एकटा मैं मन के सजेस्ट करबो तनी गाना के बारे तनी ध्यान माने का का क्लास मन लेवा सीखा ओकर बारे जान लेवा ओके पीछे प्रोग्राम मन के करा। हां, प्रोग्राम तो ओ जाना गाना एक दुटो बनाए ना हिट हो जाला प्रोग्राम में काहे ना, लेकिन असल में का होएला ठीक नहीं होएला। तो असल मोर भी सीखते हूं तो मैं जानो ना मन ऐसा प्रॉब्लम मन फेस करे के होला। एखन आसाम में विभिन्न जगह मन है ने अकल जाए के एक झुमरे गीत खाए होई नहीं सब रकम गाना गीत ले देवे ना, तो रकम गीत ले जाने के लगी सब रकम गीत ले तो गाना के एकदम नॉलेज होए के लगी। तो से तनिकन सिखाल पीछे स्टेज में कदम देता मैं मन से अनुरोध करबो ओठो मन के इच्छा मैं मोर बाट से सजेस्ट करबो। और बजट मान कर यदि ऊपर राउर कोनो कहे चाहले अंत में बजट एखान कहे के गेले से हमनी के इंडस्ट्री के रे बजट नहीं बढ़े, बाकी सबकार इंडस्ट्री के बजट बढ़लाक, सबकार हाजरा बढ़लाक, सबकार दाम बढ़लाक। अनकी आगे म्यूजिशियन अगर 2500 लेवत रहे आजकल 3000 3500 लेगेन, किंतु सिंगर के स्टेज परफॉर्मेंस के बजट के बढ़ाए के लिए बहुत कम पाए। किंतु एक ठो कमेटी मन से भी वीडियो के जाए मोर अनुरोध रही जे अच्छा सोच विचार करा, अगर तो ही हमनी के जात के सिंगर के आगे नहीं बढ़ावा तो के बढ़ाई से बजट मन में भी ध्यान देख लगी और बजट के भी बढ़ाए के लगी, नहीं तो एखान काहे के लगे से ओहे नहीं रे हमनी जैसन जैसन की आसामीस इंडस्ट्री के सिंगर्स मन गीत गायन उमन जेनियर उमन के भी गाना ओहे एके नियर हिट रहेला और हमनी के सिंगर्स मन के गाना भी ओहे एके नियर हिट रहेला। उमन के भी गाना हमनी के आदिवासी गाना से जैसन की सेल्फी ले ले तो कुन दे रे ओसन गाना गेला उमन गाय के हिट होए ए मिनी टुकुन ए मिनी किबा किबी गाना गेला हमनी के गाना से हिट है, लेकिन उमन बिहू प्रोग्राम करत है 3 लाख 4 लाख में करत है और हमनी के सिंगर गेला हो 1,60-70,000 में लौट गई। तो हमनी के भी बजट के ऑब्वियसली बढ़े के लगी और हमनी के जितना ही हमनी के कमेटी मन से अनुरोध रही के उठो के ध्यान देवा तनिक और यदि रौरा मन बजट तनिक बढ़ाए के देवा तो हमनी और अच्छा अच्छा काम करके देख ले परबो राइज के, नहीं तो सब के देखे खत्म हो जाबल तनिक उन बचल निजे राखबो तो काम करबो ऐसा नहीं हो जाएगा कंजस्टेड हो जाएगा ना से। और तो निजे मोर संगे एबाटो प्रोग्राम में घुई रिस तो निजे जानिसला हमनी के स्टाफ मन कितना कई रहे ना कि ठू गाड़ी जाइला तो उसमें बहुत खर्चा हो जाइला। आदमी मन के सोच विचार में जे ना जे ऐसे ऐसे सिंगर हो इतना पैसा लेवा थे ओके रेकलाई के होई ओसन सोच विचार करे ना के, लेकिन ओसन नहीं रहेला हमनी के सब का भाग करे होइला और सबका के भाग करल पीछे है सिंगर के जौन तो बचेला उठू रहेला। ठीक है माइकल दा, बहुत बहुत धन्यवाद राउर कर मैसेज कर द्वारा से दर्शक मन बहुत सारा चीजों के बारे में शायद जाने के लिए सकबे। जोहार प्रेमजीत, और ये वीडियोटा जितना मन दर्शक देखा थे बा हमने के दोस्त मन देखा थे भाई बहन देखा थे सबके जोहार। हमने के आर्टिस्ट मन जे बेलेग बेलेग आर्टिस्ट थे तो मैं भी आदिवासी गाने के तो आदिवासी सिंगर हिसाबे मोके बुलाए ना सबे सो आदिवासी म्यूजिक में मैं काम करा था आज 12-13 साल से। सो जितना भी स्टेज शोज होएला आसाम में सो सबसे कम आदिवासी आर्टिस्ट मन कम पैसा में माने प्रोग्राम कर देला। केकरो 2000 बचेला, केकरो 3000, केकरो केहू तो फ्री में हो जाला। तो उसान भी कखन कखन फेस करे के पड़ेला। और कम काम में प्रोग्राम करे के पीछे भी हमनी के केखन केखन किसुमान कमिटी मान से, किसुमान दे सबके नहीं बोला तो किसुमान कमिटी में से जोनटा माने एग्रीमेंट रहेला, एग्रीमेंट से भी 2-4 हजार 5 हजार 10 हजार ऐसा कमाई के पिसत पाछे दे देबू, अकाउंट में देबू, तो घर पुगे आगे अकाउंट में पाई जाबे, गूगल पे में पाई जाबे, ओसान बोल के एक विश्वास करके आई जावन बारू छोड़ के। ओकर पीछे 1-2 दिन फोन उठाई कमेटी घर आए पीछे पैसा तो नहीं है भेजी, फोन उठाई, हाँ दादा देत हो, थोड़ा कलेक्शन कर रहा हूँ, एक जगह से पैसा ना पाऊँ, वहाँ से पैसा ना पाऊँ। उसमें 2-3 दिन फोन रिसीव करी, उसान बोली बहाना करी, ओकर पीछे 3-4 दिन पीछे से यार फोन नहीं उठाई। तो यहाँ मैं भी फेस कर हूँ, 1-2 जगह नहीं। मैं जखन से स्टेज करा थो प्रोफेशनली 2016-17 से, तखन से मैं फेस करा थो 100 में से 30% ऐसा माने कमेटी मन होएला, मतलब बजट नहीं रहल फिर भी मतलब प्रोग्राम करेल और भाल बजट में सिंगर मन हकाल, किंतु लास्ट में फाजिर होए तक माने पैसा जुटाए नहीं पारेला, गोटाए नहीं पारेला और उसने सिंगर मन घूर के आवे लगेला। तो आर्टिस्ट मन कैसे तरक्की करे करी माने। और मोर बात होला कि हमनी प्रोग्राम के पैसा से मैं मैक्सिमम गाना बनावन, प्रोग्राम के पैसा मैं पर्सनली बहुत कम यूज करन। सो मैं कमिटी से एखन भी पैसा मैं कोरोना आगे हिसाब कर रहा हूँ, मैंने कोरोना में हिसाब कर रहा हूँ घर बैठ के, मैं तखने 48 ना 50,000 मैं जहाँ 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 तहाँ से बाकी पेंडिंग रहे ता हिसाब कर रहा हूँ, तो ওটা तो नहीं है पाबो। तार पीछे এখন रिसेंटली आरो एक दुईटा लास्ट ईयर একটা कॉलेज में एको टाका नहीं दिला, उल्टा मोर पॉकेट से पैसा गेला। तो ओसान आरो बहुत ऐसा कमेटी है रिसेंटली दुर्गा पूजा के हो বা कहों कहों, কিন্তু কিছুমান কমিটি আকৌ इतना ভাল আহে, प्रोग्राम स्टार्ट होए आगे पूरा पेमेंट कर देवला या प्रोग्राम के बीच में, और किसुमान के फौजरे खुज के नहीं पावेला पावाएला, माने 30% आवेल, माने 100 में से 70% are good. सो इतना ही कहे चाहन कि कमेटी मान से रिक्वेस्ट है जे प्लीज़ सिंगर के कष्ट है रात भर गीता একটা चिल्लाए चले गए सब पब्लिक के एंटरटेन करे একটা खूब बहुत एनर्जी जाएला रात भर घूम खुटिया करके। सो ऐसा नहीं करबा, जितना रौरे मान कर बजट है उतना ही में सिंगर हकवा, पेंडिंगटा नहीं रखले बेसी ভাল হয়। हमने भी थोड़ा और एक दुईटा गान बनाए के सुविधा पाम, तो ओसान आरो। तो thank you so much. और एकदम नতুन सिंगर एखन जखन उठिया बहुत ভাল ভাল सिंगर आवत है उठ के, तो सबके सपोर्ट करबा। একটা प्रोग्राम से ओनली ओकर कष्टो नहीं, वो आसरा भी करल जे आज के प्रोग्राम के पैसा से मैं कोनो একটা करबो, गाना बनाबो, कोनो একটা वीडियो बनाबो, ऐसा टाइप के बहुत सोच रहे। सो कमिटी मान से एटाई रिक्वेस्ट, प्लीज़ जितना आहे बजट उतना में सिंगर हवा। এই পেন্ডিং কারাল পিছে যে বহুত প্রবলেম হয়লা, हम জানো একটা प्रोग्राम যখন ফাজির হয়লা खत्म হয়লা, ओकर पीछे सबे घोराघोरी होएला, ओकर पीछे वो पैसा जे बहुत कम माने चांसेस रहेला ओटा रिकवर करे के लिए, because ओटा राजहुआ काम लगे, कार व्यक्तिगत नहीं लगे, क्यों तो व्यक्तिगत पॉकेट से नहीं देवी। सो जितना चांदा उठे उतना ही से माने प्रोग्रामटा करे के लिए चेष्टा करबा। और बजट भाला है ভাল सिंगर हकवा, बजट कम है उठिया गिला के चांस देवा। तो एटाই मोर रिक्वेस्ट कमिटी से जे सपोर्ट करो करके जावा, हमने के कमे में प्रोग्राम करन, सो प्लीज़ पेंडिंग नहीं करबा। और पारले से जे जार जार समय पावत हो যদি वीडियोटा पाओ देखाते हले मैं रिक्वेस्ट करत हो प्लीज़ मोके कांटेक्ट करके मोर पेंडिंग गिला दे देवा। ओके, तो on serious note thank you so much Premjit, मोके दुईटा बात राइज सामने राखे राखे ले चांस देवे ले राखे चांस देवे ले। So thank you so much Premjit, thank you, जोहार। Thank you so much Biswajit दाके, काफ़ी सुंदर से अपन मान कर बात मान के बतालक। और साथ साथ हर एक कोई के जितना ही ऑनलाइन हमनी संगे कनेक्ट रहे, झारखंड से विवेक दा, प्रवीण दा, दीपशन दा और साथ ही साथ माइकल दा और विश्वजीत दा के भी धन्यवाद दिल कि अपन मान कर बात मान के काफ़ी सुंदर से दर्शक मान कर पास में पेश करलन से लगिन धन्यवाद देती। और साथ ही साथ कमेटी मन से भी अर्जी रही कि जे भी पेमेंट बनल आर्टिस्ट मन कर काफ़ी मेहनत से उमन प्रोग्राम मन करे ना वो मन कर पेमेंट मन के जल्द से जल्द क्लियर करो और साथ ही एकदम पूरा क्लियर कट हो के रहो। काले ईसन कर लेना जगह के नाम मन भी खराब होएला, तो से चलते जितना शक्ति उतना भक्ति, यानी कि जितना सामर्थ्य है तो वो हिसाब से सिंगर मन के बोलाए चाहिए, नहीं तो इसने खामाखा उतना दूरिया से सिंगर मन के बोलाए के खुद कर तो नाम तो खराब होबे करी, साथ साथ मने जगह कर भी नाम मन खराब हुई। तो से ले ऐसा मिस्टेक आगे से ना होगा। और आर्टिस्ट मन से भी रिक्वेस्ट है कि उमन भी अपने आप के थोड़ा चेंज करो का और अपन जो भी रूल रेगुलेशन है के तो उनका फॉलो करे जरूरी है, एग्रीमेंट करे जरूरी है, तो वो चीज़ मन के जल्द से जल्द लागू करे के लिए जरूरी है।